झड़बे करी तजे जन्म ली ए दुनिया में मरबे करी जे जन्म ली ए दुनिया में मरबे करी झड़बे करी झड़बे करी जन्म लिए दुनिया में मरबे करी इंतजार हो जाती है जनत तमे के एक आदमी के जनत तमे कि हमरा सुशील भैया के बहन यानी कि हमनी के बहन अच्छा दोनों आदमी बहन रहल चली हमने के बहुत किस्मत वाला बनी जा हमने के कामे बाटे गावे के चेवर में गावे के बाद दुआर पे गावे के मंदिर पे गावे के बाद सब जगह गावे के बाद दुआरों पे हमने के गावे के लेकिन बहन के पुरस्कार बहुत कम मिलेला एजा हमने के अपना बहन के पुरस्कार हो जाए चरण में बार प्रणाम बा और भगवान से प्रार्थना बा हमारे वही लोग बहुत बहुत आगे था मुआला के बाद जेकरा के लोग अच्छा कहेला जेकर लोग बड़ाई करेला अच्छा कहेला जेकरा के लोग उ समझ ली कि ओकरा खातिर सतवा फाटक खुलल बा ओकर डायरेक्ट एंट्री स्वर्ग में भइल बा जेकरा के लोग गाली देवेला ओकरा का होला कभी के भाव लागल कैसे बा मुआला के बाद जेके लोग दी गारी कोई बल्ले सब कहीं न
के बाद जेके लोग देला गाड़ी गइल बलाए सबे कही नर नारी तो हे हर जनली हो हो परब करी तज जन्म ली ए दुनिया में मरबे करी जे जन्म लिए दुनिया में मरबे करी डीजे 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 जे जन्म ली दुनिया में मरबे करी जे जन्म पैसा के जोड़ा अंतिम में भाव लगल बा हमरे सुशील भैया और और दोनों आदमी को मैंने पुरस्कार दिया इतना ना तारा लोग 10 रुपए के बजावत नहीं लोग ना 10 रुपए बिहान देनी तो फिर कहियो लो लोग वाला के जोड़ा और दोनों आदमी को पुरस्कार दिया पुरस्कार तो मिलता है भाई हम तीनों आदमी है सलाद के एक जाए जना म्यूजिशियन बनावत रहे एक जना ट्रिक बनावत रहे ठीक बना ए तीनों आदमी के जोड़ा नहीं है ऐसे क्यों करते पुरस्कार तो बहुत मिलते है लोग लाद के जाई लोग जैसे ऐसे क्यों करते हो तुम लोग चली हमरा सुशील भैया राजू भैया और संजीव भैया टिकटॉक वीडियो बनाता है टिकटॉक के वीडियो तरफ से एगो भाव अपन भाई खातिर कहत रे का कहत रे ए माई प्यार तोहर आज पड़ला ना भोर हो अब जब याद तोहर आई जाला हो
ए माई प्यार तोहार पड़ेला ना भोर हो अरे जब याद तोहार आई जाला डोर हो चलिए संजीव भैया की तरफ से पुरस्कार आई है चरण में बार बार प्रणाम रही भगवान से प्रार्थना रही कि हमेशा यहाँ के जिंदगी मंगलमय में बीतत रहो और राजा बन के राज करत रहो। चलिए हमारा रोहित बबुआ की तरफ से बहुत बहुत पुरस्कार रहेगा और छोट बच्ची की तरफ से भी पुरस्कार आई रहा है। कहता लोग ए माई प्यार तोहर पड़ेला ना भोर हो अरे जब याद तोहर आई जाला डोर हो हर पूछली हो एक आज जनम करी हो जरबे करी। हाँ अब आज 3 गो में तजे जन्म ली दुनिया में मरबे करी जे जन्म ली दुनिया में मरबे करी घर पे करी है घर पे करी दुनिया में चलिए अच्छा लगल हो कि एगो जोरदार ताली बजा के आशीर्वाद दे दी सब है। बहुत बहुत शुक्रिया निमन लागल होके तो रउआ लोग ताली बजाई और लीजिए लेकर के चलते हैं हमारे दीपक भाई दीपक भाई चलो दीपक दिलदार दीपक बाबा जो कि माझी चल करके आए हुए हैं उनके मुखारबिंद से सुनेंगे हम भजन और निर्गुण और हमारे इंस्ट्रूमेंट भाइयों से गुजारिश है कि इनके स्वागत में कोई खूबसूरत सा नगमा छेड़े। रेडी रेडी 1 2 3 डीजे प्रकाश
जिया शेर जिया